ના શ્રી મહાવીર જૈન વિદ્યાલય થી કરાયું શ્રી સમસ્ત જૈન વિશાશરી કાનમ વાંક પ્રાચીન તીર્થ કલમ ગીરીથી પાલિતાના છી સંઘ સાથે તેનું પ્રયાણ શ્રી મહાવીર જૈન વિદ્યાલયના છે પરમ પૂજ્ય રાષ્ટ્રીય સંત શ્રી આચાર્ય સંજય મુનિ મહારાજને આમંત્રણ આપવામાં આવ્યું હતું ત્યારે સંજય મુનિ મહારાજ પોતે હાજર રહી આમંત્રણને માન આપ્યું હતું અને સંજય મુનિ મહારાજ સંઘના કાર્યક્રમમાં હાજર રહ્યા હતા

ये खुशी की बात है कि आज बड़ौदा श्री संघ के अंदर एक भव्यती भव्य माँ तीर्थ की दादा देव गुरु के वहाँ पर श्रीपाल संघ श्रीपाली संघ यहाँ से निकल रहा है और इस संघ के अंदर बड़े भावपूर्व भक्तिपूर्व योधित पूर्व एक श्रद्धा भाव भक्ति के माध्यम से जो संघ की रवानगी आज यहाँ से प्राप्त शायद हो रही है नौ सवा नौ बजे अबाउट ऐसा कुछ टाइम है और जिन शासन के, के अंदर जिन वाणी के अंदर यही सबसे बड़ा अमृत में मार्ग प्रभु परमात्मा ने बताया कि जो सवे भी तीर्थ है लोगों को ताड़ने का भी मार्ग देते हैं सवे तो जाते हैं पर सकल संघ को साथ में लेके जाना ये बहुत ही बड़ी खुशी की बात है और जो देवगुरु दादा के दर्शन प्राप्त कर लेता है तो हमारे जैन शास्त्रों के अंदर उपमा दी गई कि इससे भगव भवो नहीं अदत्त भगवो तक वो पार हो जाता है जैन शास्त्रों के अंदर महान तीर्थों में से मुख्य तीर्थ जो शत्रुजात जो हमारे पालीतनाथ जी संघ का जो तीर्थ दिया गया है उसकी महिमा आधेश्वर दादा प्रभु परमात्मा की अपरम्परा है और आज सकल संघ यहाँ के जो बड़ौदावासी है वो सामूहिक एकत्रित होकर इस संघ को बड़ी धूमधाम से गाजा बाजा के साथ में और एक भाव भक्ति के साथ जो कहते ना जब श्रद्धा व्यक्ति की आपारत होती है तो वो भक्ति में बदल जाती है और जब भक्ति में कोई चीज़ बदलती है तो शक्ति ऑटोमेटली की परमात्मा के माध्यम से प्राप्त हो जाती है आज उनकी ऊर्जा की रोशनी के माध्यम से आज बड़ौदा सकल संघ हमारी जैन संघ के माध्यम से एक ही बहुत ही बड़ा संघ यहाँ से पाँच सौ सात सौ व्यक्तियों का एक रवाना हो रहा है बहुत ही बड़ा उमंग है बड़ी उल्लास है बड़ी खुशी की बात है मगर मैं ये कहना चाहूँगा कि मन के अंदर ऐसा कोई भी क्वेश्चन भाव से हम ना रखें क्योंकि यात्रा में जो भी व्यक्ति भाव भावरूपित जाता है वो यात्रा सदा संपूर्ण सुख में जीवन में होती है और उसी से आत्मकल्याण का मार्ग भी तपोबल से उस धरती से प्राप्त होता है और ये संघ आज यहाँ से शायद रवाना हो रहा है और आगामी 28 या 29 तारीख को दादा के दरबार पे जाके वहाँ भव्य माल का कार्यक्रम रखा गया है और उस माल माल के अंदर गाजा वाजों के साथ में देवादी देवों के वहाँ भय भक्ति के अंदर उस माल का भव्य आयोजन बड़ौदा सी संघ के तरफ से जो भी इसमें परिवार है संघ के अंदर जो इस संघ के संगापति दी है मेरी तरफ से उन तमाम संगापतियों को मोतिथि भावनाओं से मंगल भावनाओं से अर्धरूपी भावनाओं से बहुत ही बहुत मंगल आशीर्वाद और बहुत ही बहुत शुभकामनाएं आपकी यात्रा सफल में रहती ज्ञाति मंडल પ્રાચીન તીથ કલમગીરીથી પાલિતાણો છરી પાલિત સંઘ સાથે આજનો પ્રથમ દિવસ છે અને એનું પ્રયાણ શ્રી મહાવીજ વિદ્યાલયના આદેશ્વર દાદાના બેરાસરથી અમે શરૂ કરીશું આ યાત્રાની અંદર આશરે લગભગ પાંચસો ને સહીઠ યાત્રિકો જોડાશે સાથે લગભગ અમારા પચાસ કાર્યકરો અને વ્યવસ્થા સંભાળશે આજના દિવસે અમારી વિનંતીને માન આપીને પરમપૂજા આચાર્ય સંજય સંજય મુનિ મહારાજ અમારા આમંત્રણને માન આપીને આગળ પધાર્યા છે જેમના હાથે અમે આજે ફ્લેવ કરાવીશું અને એમના આશીર્વાદ લઈશું અને એમના આશીર્વાદથી અમારી આ યાત્રા ખૂબ આનંદ ઉલ્લાસપૂર્વક અમારો આ સંઘ થશે અને ઉત્કૃષ્ટ પુણ્ય સમૂહમાં ઉત્કૃષ્ટ પુણ્ય બાંધીએ એવી પરમાત્માને અમારી પ્રાર્થના છે હું શ્રી વિશાલસિંહ માળી કાન જ્ઞાતિ મંડળનો કારોબારીના સભ્યો છું અને પ્રમુખ તરીકેની સેવા આપી રહ્યો છું